नेपालया राजनीतिक इतिहासय् बासु पासा नां अप्वलिसिनं स्यूगु नां खः। नेपाल सम्बत 1046 सालय् किपुली ब्यूम्ह वय्कःया न्हापांगु साहित्यिक रचना नेपाल सम्बत 1073 सालय् धर्मोदय लय्‌पतिइ पिहां वःगु खः। न्हापां मिसा सु खः धइगु प्याखं सफू व जीवन लँपु यानागु नेवाः म्यंमना सफू नं पिहां वःगु दु वय्कःया। उगु इलय् नेवाःतय् नांजाःगु नासः खलकय् नं वय्कः दुथ्याः। वय्कःया वा माया वा वा, हथाय् चाये मते यःमहि, जिं नं छंके माया यःमहि, छं माया मदु ला, झ्यालय् च्वनाः नक्कल यानाः सुइत क्यनाच्वना रे मय्जु थेंज्याःगु म्ये च्वयाः रेकर्ड नं जुयाच्वंगु दु। गुगु म्ये थौं तक नं उलि हे लोकंह्वाःनि। थनं लिपा नेपाल भाषा नाप नेपाली भाषां नं तःगु मछि सफू च्वयादीम्ह वय्कः छम्ह सक्रिय राजनैतिक व्यक्तित्व नं खः। पञ्चायत व्यवस्था राष्ट्रिय पञ्चायतया सदनय् उलय् दक्वसिबय् न्हापां नेपाल भाषां न्ववानादीम्ह वय्कः हे खः। उबलय् अन खय्‌भाय् बाहेक मेगु भाषां न्ववाये मदु। 2060 सालय् 78या उमेरय् मदुम्ह वय्कलं च्वयातःगु ललितपुर नांगु सफुतिइ च्वंगु स्वपु किंवदन्ती च्वसु ब्वनेत्यना। ब्वनेत्यनागु च्वसु यलया बारे खः। यल, पाटन, ललितपुर गथे जुयाः नामकरण जुल धइगु बारे थ्व च्वसुइ च्वयातःगु दु। आः न्यनादिसँ न्हापांगु च्वसु यल। नेपाःगाः प्राचीन कालय् छगू तःधंगु जंगल खः। दक्वसिबय् न्हापां मनूत जंगल म्हासय् यानाः ख्वपय् च्वनेत्यन। च्वच्वं मनूत यक्व दयावःगुलिं गुलिं मनूत अनं बाय् हिलाः मेथाय् च्वं वनीगु मनसाय् नं थाय् माःमाः थौंकन्हय् लगंख्यः जःखः च्वने मास्ति वयाः का थ्व थाय् यल धकाः ख्वपं अन च्वं वन। थःपिन्त यःगुयात यल धाइगु जुयाः व थाय्‌या नां हे यल जूवन। थौंकन्हय् नं नेवाःतय्सं थ्व थाय्‌यात यल हे धयावयाच्वन। ई बिनावं वनाच्वन, तर दुष्ट स्वभाव, न्ह्यःने लाःथाय् खि च्वफायेगु, ल्हाः म्हुतु मच्वसे नयेगु, न्ह्यःने लाःथाय् ई खइ फाना जुइगुलिं इमिगु न्ह्यःने इमि मस्तय्त मतक्व भैलद्यःया भतिं, भतिं धाःगु भौचां, मतक्व भैलद्यःया भौचां सात्तु सालाः यंकाः बेपत्ता यानाबीगु जुयाच्वन। अथे जुयाः कथिं भौचित दाइबलय् अःखःपतं थःगु हे छ्यनय् लाइगु, ल्वहंतं कय्कीबलय् नं ल्वहंतय् च्वंगु धू थःगु मिखाय् कुइगुलिं थन च्वने फइ मखुत धकाः थ्व भौया देशय् च्वने मखु धकाः अनं क्वालखुपाखे बाय् हिल। बाय् ला हिल, थाय् नं हिल, तर बिचाः व बुद्धि महियूगुलिं हानं वया भतिं अथवा हानं वया भौचां अन वयाः नं तःकःमछि दुःख ब्यूवल। छुं नयेगु थुयातःसां छकलं गनं व गनं व जिक तिंन्याः वयाः हय्कयाः नयाः बिस्युं वनीगु। द्यनाच्वंसां लासाय् वयाः हय्काः वइगु इत्यादि यानाः तसकं हे हैरान यात। थथे जुयाः छन्हु हे भगवान, थ्व छु जूगु धइगु मनय् वल। उखुन्हु चान्हय् अन च्वंम्ह देय् नायःया म्हगसय् न्ह्यःने लाःथाय् फोहर याइगु, मनू जुयाः मनू थें मजुसे ख्वाः मस्यूसे नइगु, गुगु भुतुलिइ थुल वया भुतुलिइ फाइगु थें ज्याःगु दुष्ट स्वभाव छिमिसं त्वःति धकाः धयाः मतक्व भैलद्यः बेपत्ता जुल। सुथ न्हापा नं दनाः सकसित सःतल। मुं वःपिं सकसित थःम्हं थौं चान्हय् म्हनाच्वंगु खँ दक्वं कनाः धाल, का, थनिंनिसें थःपिं च्वनाच्वनागु थासं तापाक जक खि च्वफाः वनेगु, भुतू नं नीची यानाः तयेगु, थलबल नं यचुपिचु यानाः तयेगु, नापं मतक्व भैलद्यःया पुजापाजा यायेगु। थथे यात धाःसा झीत भिं जुइ। थथे धयाः सकसित ख्वाः सीके बियाः पुजा यायेगु ज्वलं ज्वर जामना यानाः सकसित नापं ब्वना यंकाः देय् नायकं भक्तिपूर्वक मतक्व भैलद्यःयात क्षमा पुजा यानाः शरणय् वन। आः इमित भतिं दुःख बी मखुत धइगु क्वातुक विश्वास जुल। उगु विश्वास व द्यःप्रति श्रद्धा यानाः इमित यक्व भिन। खन, उखुन्हु चान्हंनिसें भतिं दुःख मबिल। उबलय्‌निसें इमिसं खा महावं दनाः ख्वाः सिलाः तप्यंक लगंख्यलय् वनाः अन च्वंम्ह मतक्व भैलद्यःया दर्शन यानाः छेँय् वयाः नीची यानाः नयेत्वने याइगु जुल। थनंनिसें इमिगु कपालय् सिन्हः व न्हाय्पनय् स्वां छुनातःगु नं खने दयावल। थथे मिसातय् ल्हातय् पुजा व मिजंतय् ब्वहलय् मत्याः म्हिचा छपा नं क्वखाया तइगु खन। वया मत्याः म्हिचाय् तयातःगु कीगलं द्यःद्यःपतिं पुजा याना जुइगु नं खन। मतक्व भैलद्यःयात पुजा यायेगु यासांनिसें ख्वपय् च्वंपिं स्वयाः यल देशय् च्वंपिं मनूत सुखी व तःमि जुयावल। थथे जूगुलिं यल देशय् च्वंपिं थःपिं यलयात धाये दतके न्हाय् तःपुइपिं जुयावल। भैलद्यःया बाहां खिचा धाइ, तर मतक्व भैलद्यःया बाहां खिचा व भौचा नं द्यःथाय् हे च्वनीपिं जुयाः मतक्व भैलद्यःया पुजा आजा यात धाःसा खिचा व भौचा नं मिलय् चुलय् जुयाः च्वनी धइगु लोक धापू चलय् जुल। ग्रह ल्वय् नापं भय मदय्केत मतक्व भैलद्यःया मन्त्र जपय् यायेगु याइ। अज्याःगु मन्त्र थथे दु, ओं ह्रीं बटुकाय आमदूत धारणिं कुरु कुरु बटुकाय ह्रीं। थ्व च्वसु थन हे क्वचाःगु जुल। थ्व च्वसु धुंकाः थ्व हे सफुतिइ च्वंगु मेगु च्वसुया शीर्षक दु पाटन। पुलांगु खँ थथे धकाः क्वःछिनाः धाये थाकु। मनूतय्सं पाय्छि जुइक खँ दय्काः समाजय् बय्बय् याना तइ। अज्याःगु खँ न्यनाः झी नं न्ह्याइपुका च्वने दइ। आः गथे जुयाः पाटन धाल धइगु थ्व हे सफुतिइ च्वयातःगु छगू किंवदन्ती न्यनादिसँ। थ्व च्वसुया चाहिँ शीर्षक खः पाटन। च्वसु थथे दु। लिच्छवि कालय् मनूतय् इच्छा कथं थीथी विकसित गां दय्काः उकी दथुइ दथुइ बौद्ध बहाः दय्कातल। थज्याःगु गां स्वाक्क मूल नं दय्कातल। थथे छगू छगू यानाः न्यना वनाच्वंगु बस्ती दयाः शहर दुगु ऐतिहासिक तथ्य लुयावः। विक्रम सम्वत 1069 सालय् त्यागः त्वालय् च्वंगु छगू शिलालेखय् नं थज्याःगु हे खँ च्वयातःगु दु। नापं बनिज्याया केन्द्र जुयाच्वंगु बस्तीत संस्कृतं पतन धाइगुलिं लिपा थ्व पतन हे पाटन जूवन धइगु किंवदन्ती नं दु। मिसात चुकय् च्वनाः लप्ति सुयाच्वंबलय् छम्ह जोगी वयाः अलख निरञ्जन धकाः भिक्षा फ्वंहल। थ्व जोगीत छु बीगु, थ्व हे लप्ति बियाछ्वये माली का धकाः सुइत्यंगु लप्ति हे वइगु म्हिचा जाय्क तयाबिल। म्हिचा जाय्क पात अथे हे पात धइगु लप्ति तयाब्यूगुलिं व जोगी पाटन, पाटन धकाः हाहां तिंतिं न्हुयावन। व जोगीया ल्यूल्यू मस्त नं पाटन धाधां पाटन, पाटन धकाः हाहां जोगीया ल्यूल्यू वन। वंवं यलि शहरया पूर्वपाखे थ्यंकाः जोगी बेपत्ता जुल। जोगी बेपत्ता जूगुलिं मस्त जिल्ल जुयाः लिहां वल। कन्हय् जुइकाः सुथय् मस्त दक्व मुनाः ग्व पाटन, पाटन ग्व धकाः ल्हाः पुत पुइकाः हाहां पाटन, पाटन धकाः म्हिता हल। उबलय्निसें पाटनयात यल धायेगु जुल। उकिं नेवाःतय्सं यल व खय्तय्सं पाटन धायेगु चलय् जुल। गोपाल वंश, किरात वंश, लिच्छवि वंश, मल्ल वंश व वंशय् नं एक ताल, एक सुर, एक धिक्क व एकताबद्ध जू नेपाःगालय्। उखें थुखें प्यखेरं ख्यानातःगु खः नेपालं। तर बहादुरम्ह योद्धा यक्ष मल्लं राज्ययात थःगु वीरता भाःपाः राज्ययात चिरफार यानाः थः काय् म्ह्याय्पिन्त अंश इनाबिल। थ्व ज्या थःम्हं म्वाये नयाः म्वाये ख्वला वांछ्वयाः उकी हे चुलियाः थः थसः पाय्क दः थें काय्पिं थःथवय् ल्वाकाबिल। काय्पिन्सं नं उखें थुखें ल्हाः दुछ्याः वालाः स्वये थें, बगलिमारय् याये थें, दाजुकिजा व किजा दाजुपिनि राज्यय् मिखा छ्वसेंलि थःथःपिनि क्वातुकित शहरया प्यखेरं पःखालं चाःहुइकाः छम्हय्सिनं मेम्ह नाप लडाइँ यानाः मेपिनिगु थाय् थःपिनिगु भागय् दुथ्याकेगु कुतः याये धुंकाः यल देशं नं यल शहर चाःखेरं पःखालं चाःहुइकाः पःखाःया थाय्थासय् नीगुलिं मयाक लुखा छुत। उगु लुखा अर्थात् ध्वाखाया नां थथे दु, यल ध्वाखा, आल्को ध्वाखा, क्वन्ति ध्वाखा, पलं ध्वाखा, च्यासः ध्वाखा, भ्वल ध्वाखा, चपागाः ध्वाखा, सुबाहा ध्वाखा, गुइत ध्वाखा, ससु ध्वाखा, पिलाछेँ ध्वाखा, तेत्रा ध्वाखा, लुखुसि ध्वाखा, कनिबाहा ध्वाखा, यति ध्वाखा, इति ध्वाखा, चा ध्वाखा, मुसु ध्वाखा, तः ध्वाखा व लुँ ध्वाखा। थ्व ध्वाखा मध्ये प्यद्वाः मू मू ध्वाखा थथे दु। व प्यद्वाः ध्वाखा पूर्वय् तेत्रा ध्वाखा, पश्चिमय् तः ध्वाखा, उत्तरय् क्वन्ति ध्वाखा व दक्षिणय् थति ध्वाखा खः। उबलय् ई स्वयेत घडी मदु, द्यः तुइसे मच्वंकं ध्वाखा चाली मखु। ख्वपय् च्वंम्ह जुजु नरेन्द्र मल्ल यलय् च्वंगु मुसु ध्वाखा मचाःतले ध्वाखां पिने दनाः प्रार्थना याइ। बुंगद्यःया पालिख्वाः दर्शन याये, चक्वाद्यःया पालिख्वाः दर्शन याये। ध्वाखा चाय्काः नरेन्द्र मल्ल बुंगद्यःया दर्शन यानाः लिहां वनी। लुमंके बहःगु खँ छु धाःसा, उबलय् सुं छम्ह मेगु देशया मनू ध्वाखां दुहां वनेमाल धाःसा एक दाम, एक दाम धइगु दांछि दां कर पुलेमाः। करुणामय नुगः त्वालय् थ्यंकाः ख्वपया जुजु यलय् च्वंगु मुसु ध्वाखां दुहां वयाः पुजा याःगु चलन थौं तक नं दनि। थ्व पाटन नांगु च्वसु थन हे क्वचाःगु जुल। आः न्यनादिसँ, बासु पासां च्वयातःगु थ्व हे सफुतिइ च्वंगु, अर्थात् ललितपुर नांगु सफुतिइ च्वंगु ललितपुर शीर्षकया च्वसु, च्वसु थुकथं न्ह्याइ। वंशावली च्वयातःकथं लिच्छवि जुजु वीरदेवया इलय् किपुली च्वंम्ह ललित नामं छम्ह महारोगी मनू वनय् घाँय् लः वंगु जुजुं स्वयाच्वन। छन्हु वनय् घाँय् लयाः कु ब्याये धुंकाः व मनूया लः दुने पियाचल। व लः गन दु धकाः लः मामां वंबलय् वं छगाः बुंगाःचा खन। बुंगाःचाय् लः थुने धुंकाः छकः सिचुक म्वः नं ल्हुइ धकाः मतिइ तयाः अन म्वः ल्हुल। म्वः ल्हुइ धुंकाः म्हं हुयाः वसः फित। थःम्हं न्हाचः न्वः तयातःगु थासय् वनाः न्वः स्वः वंबलय् व ला ल्वहंयागु जुयाच्वन। अले थ्व छु गजब जूगु धकाः ल्हाः फात पुइकूबलय् वइगु महारोग जूगु ल्हाः ला छुं नं मजुयाः न्हापा थें सद्य जुल। थ्व खनाः व लय्‌लय्‌तायाः घाँय् नं मकासे लय्‌लय्‌तायाः काचाकाचां व हे थःत स्वयाच्वनीम्ह जुजु वीरदेवथाय् वनाः जूगु दक्व खँ बिन्ति यात। वइत महारोग जूगु खँ जुजुं नं स्यू। जुजु महारोग जूगु मनू नाप वइगु न्वः ल्वहं जूगु थासय् वनाः व म्वः ल्हूगु कुण्डय् नं स्वयाः अनं लिहां वल। जुजु वीरदेवया म्हगसय् थ्व न्वः कामेश्वर व व कुण्ड गौरीकुण्ड खः। न्वः सिद्ध जूगु थाय् दथुइ लाक श्री यन्त्राकार जुइक 24गू त्वाः दय्काः छगू देश दय्कि धकाः महादेवं आज्ञा जुल। म्हगसय् खँ सिरवापत यानाः न्वः सिद्ध जूगु थासय् ललित पतन नां छुनाः छगू फल्चा दय्काः ललितपुरयात यन्त्राकारं 24गू त्वाः दुगु देश दय्काः राज्य यात। न्यंमि पासापिं, थौंकन्हय् यलय् झातापोल धइगु ललितापुरय् च्वंगु फल्चा थ्व हे खः धइगु किंवदन्ती दु। आः हानं ब्वनाच्वनागु च्वसु स्वाकाः यंके। गौरीकुण्ड व सर्वेश्वर महादेव क्वन्ति धइगु त्वालय् व ललित पतन फल्चा सतः व न्वः सिद्ध जूगु झातापोल त्वालय् थौं तक नं दनि। थ्व खँ कलिगत 3600यागु खः। श्री यन्त्राकार जीवात्माया आधार खः। थ्व बारे जीवात्मायागु आधार बारे श्रीमद्भगवद्गीताया 13 गू अध्याय थथे च्वयातःगु दु। पृथ्वी, जल, अग्नि, वायु, आकाश, अहंकार, बुद्धि, अक्षम, सूक्ष्म प्रकृति, मिखा, न्हाय्पं, न्हाय्, मि, छेंगू, ल्हाः, तुति, ख्वाः, न्हाय्, लिङ, रूप, शब्द, गन्ध, रस व स्पर्श। थथे थीथी यानाः 24गू तत्त्व खः। थ्व दक्व तत्त्वया ल्वाकःबुकः हे मनूतय्गु जीवन खः। थ्व हे पूर्ण जीवनया प्रतीक ललितपुर दय्कातःगु खः धाइ। वंशावली स्वयेबलय् दक्वसिबय् न्हापां ललिताख्यःपुर, अनं लिपा विक्रम सम्वत 952 सालय् ललितपतन चौ, ललितभूमि नां नाप मेमेगु थीथी नां हिलाः विक्रम सम्वत 1625 सालय् ललितपुर जूवःगु खने दु। अशोकया इलय् व लिच्छवि कालय् दय्कूगु थुरत व मूर्ति ला दु, तर व धुंकाः मल्ल कालय् दय्कूगु थुरत करुणामय, बालकुमारी, महालक्ष्मी, मतक्व भैलद्यःयागु देगः व 21गू गजू दुगु कृष्ण देगः नाप 98म्ह द्यः दुगु तुसाः हिति, भिंद्यःया देगः, तले जुइच्वंगु ल्वहं हिति, सतः, फल्चा, पुखू इत्यादि वास्तुकला व धर्मं यानाः ललितपुरं नेपालीत नेपाल धाय्केत तःधंगु ग्वाहालि जूगु दु। थ्व च्वसु थन हे क्वचाःगु जुल। न्यंमि पासापिं, झीसं वासु पासां च्वयातःगु पति ललितपुर नांगु चाहिँ नि सफुतिइ च्वंगु चाहिँ नि स्वंगू च्याप्टर ब्वनागु जुल। यल, पाटन, ललितपुर धयागु। च्वसु चाहिँ नि छिकपिन्त गथे ताल थें च्वसु चाहिँ नि न्यनादीगुलिं छिकपिं सकसितं नं दुनुगलं थें सुभाय् बियाच्वना।